तो संगवारी हो, मैं शरबत बनात हूँ, एक गंजिया, एक कटोरा, एक कहीं। तो देखो, दे प्रिंस आए हमारे यहाँ घूमे। कैसे प्रिंस? छुट्टी मनाए, आज घूमे, आज ये ए तरफ होत हे बाबू। ए युवांशी। ये बढ़िया है, ये बढ़िया है, ये। पाउडर ना। ये फोटो अच्छा है, लेकिन ए देखो संगवारी, दीप्ति जग में पानी, पानी नहीं, नींबू शरबत पियत हे। iPhone tablet. त संगवारी हो, बिहना हो गे हवय। एती मोर बहिनी चाय ढारत हे कटोरी कप मन म। त अब विदा होबो अब आज। बाय बाय। 2 दिन बाद आ जा, हाँ। अब ले तो। भैया मन जात हे अपन घर, सुबह चाय पी के मन जात हवे। हाँ, हाँ, हाँ। तय आबे। बाय बाय। अउ का चपका, देख तो दे, टेप चपका हे। ए भूमि, चल बाय बोले ना, छोटे नोनी, चल। बाय। बाय। अब मैं जावां? देखो संगवारी हो, मम्मी बनात हे आज इडहर। इडहर का खवा के तुमन ला भेजिया कहत हे। हाँ, भाभी ये जगह चूल्हा बारत हे। तो देखो संगवारी, हम अभी खाबो ए दे आइसक्रीम। दीप्ति हे। खा ले रे, डाला था। ए ले। हमन तो ए दे, हम के नहीं, ए दे। अब बस अब। तोला थोड़ी सा अब ढाबा वाला ला। त जोर से ढाबा में रुक गए तो फिर ही खवा ही तोला। नून चटनी खा लेथन हमन। त ए मन जावत हे बिलासपुर अउ जांजगीर, एक झी जही बिलासपुर, एक झी जही जांजगीर। आराम से, हाँ, बाय बाय। उठ, उठ, आ, आ ना, आ, उठ, आ। त संगवारी हो, देखो, ये मन, इहू मन जात हे घर, मन के रवानगी होवत हे। त तुमन आता त हमन घर बढ़िया रही है भाई, फोन से लगा करा ना, तुम तो फोन नहीं करा। आज तो दिन भर व्यस्त रहत हा। मैं कहाँ? कत्ता बेर लगाबो। चल बेटी, ओ आ गई। मुआ, दे पप्पी ले। अप्पा दे दे ना। अप्पा दे दे तो। अब जाबो कहत हे, अब बहुत हो गया कहत हे। छुट्टी रखे। लेवा हो, जहाँ घूमे हमू मन खाई। टाटा। बाय बेटा। बाय। तो संगवारी हो, यहाँ पे चाची का का शॉपिंग करे हवय, तेला बतात हवय हमन ला। एदे लाने हवय साड़ी, ड्रेस। रात के ही साड़ी है। दिन में उतना नहीं पहनते। धूप छाँव टाइप से। लक्ष्मी, लक्ष्मी मसाला। आओ ज्ञान, इधर आओ, आओ। आप ब्लॉग में देखना दीदी के, आओ यूट्यूब पे जाओ, बताओ ना, मामी देखेगी दीदी। हेलो मामी बोल दो। हेलो दीदी। सब लोग वही से रहे चाची। ये चांद लगता है। ये देखो, 200, 250 रुपये का दुपट्टा है। ये है ना, ये है पार्टी वेयर साड़ी। रात के आई तो साड़ी। आओ। बाय। मुझे आने नहीं दे रही। नहीं, यानी वो अपने आप बंद हो गया था। अपने आप बंद हो गया। मैंने खोला है उसको, तब आप आए हो। हवा में बंद हो गया था ना, तो दीदी जाके खोली, आपको बचाई है दीदी। Thank you दीदी बोलो। Thank you दीदी। Welcome. हाँ, हाँ। रात को मम्मा, दीप्ति दीदी के लिए लाई है। हाँ बेटा, दीप्ति दीदी के लिए लाए हैं बेटा। आपको मम्मा, आप बड़ी हो जाओगे ना, ये बाइक चलाना। मम्मा भी छोटी है, मतलब बड़ी नहीं है मम्मा। और आप? मैं वो सबसे बड़ा हूँ। आप सबसे बड़े हो? हाँ, आपको आता है बाइक चलाना? हाँ। आ जाता है? मम्मा को बैठा के लेके जाना शॉपिंग पे। पापा को उठा के फेंक देता है। स्टार्ट करो। तो वो भाई, मैं तो बड़ा हो जाऊंगी ना, तब मैं तो वो घर को तोड़ के बड़ा सा घर बनाऊंगा। अच्छा, बड़ा सा घर बनाऊंगा। ऐसे आप लोग के जैसे। ऐसी? ऐसी मत बनाना, ये तो बहुत पुराना डिजाइन हो गया है। नया डिजाइन। दो रूम डालोगे तो कैसे कैसे रहोगे, बताओ तो। एक में पापा। हाँ। और एक मम्मा। और आपका? मेरा उधर बाहर में। आप बाहर में रहोगे और मम्मा लोग अंदर में रहेंगे? बताए जाते हो। अच्छा, अच्छा, रुको, रुको, आ रही हूँ, आ रही हूँ। अच्छा, ऐसे वाले रूम में आप बनाओगे अपना घर, अपना रूम ऐसे में, और पापा मम्मी लोग कहाँ रहेंगे? पापा मम्मी लोग, एक मम्मी ना, यहाँ रहेगी। हाँ, यहाँ रहेगी। पापा इसमें रहेंगे। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। और मैं उसमें रूम नहीं करूँगा मैं। बर्थडे, मेरा बर्थडे होएगा कल। कल बर्थडे है आपका? हाँ। कहाँ मना रहे हो बर्थडे? हाँ, मेरे घर में। हाँ। केक लाने गए थे ना, 5 रुपये मिला था मुझे। हाँ। और आप मेरे को केक खिलाओगे? केक खिलाऊंगा। मुझे केक खिलाओगे? दीप्ति दीदी को। और मुझे? आपको भी और दीप्ति दीदी को, दोनों को। दोनों को खिलाओगे? हाँ। और बड़ी मम्मा को। बड़ी मम्मा को भी खिलाओगे? हाँ। और गिफ्ट में क्या चाहिए आपको, बता दो तो, क्या लोगे? गिफ्ट लेके आना, बलून। बलून? बलून चाहिए? हाँ, मुझे ना, पहले ना, आप याद रखिए देना, मैं बलून फुला दूंगा ना, फुला लूंगा, फिर आप चिपकाना। हाँ। फिर मैं नहीं चिपका पाता। अच्छा, नहीं चिपका पाते आप? बुलाओ। मम्मा। ना, मैं बोला, मेरा बर्थडे है, ऐसे बोला। हाँ, अच्छा किए बेटा, मेरा बेटा बहुत दिमाग है। बड़ी मम्मा को नहीं बुला रहा बेटा? जीजू, दीदी सबको बुलाओ। अरे, कोई ना, नानी को नहीं बुलाओगे? और ना, भैया को भी नंदनी दीदी को बुलाएगा कि नहीं? ये भी भैया। वो जीजू है, जीजू। जीजू को भी बुलाऊंगा। और ना, और जो स्कूटी में गया है ना, वो स्कूटी? भैया, नाटन भैया। नाटन भैया को भी बुलाऊंगा और नाटन भैया को भी केक खिलाऊंगा। हाँ, वेरी गुड। और नंदनी दीदी को नहीं बुलाएंगे मुझे? और नंदनी दीदी को बेटा? और मुझे? मुझे? नंदी दीदी को क्या? मुझे नहीं बुलाओगे? नंदी दीदी को बुलाएंगे कि नहीं? बुलाएंगे। हो गए हो।